नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। एक मित्र भाई हवे कहले हटे कि भैया देखी इ गीत बड़ा बढ़िया बा, केहू गाइत तो बड़ा बढ़िया रही। गे बा एकदम। हम कहने कि भाई अब कहला पर लोग गावत नहीं खे। बहुत लोगन के हम कहने कि हई गीत बढ़िया हो, गीत बढ़िया, तो लोग अब गावत नहीं खे। वो गीत ह तो हम का करी। गणेश दत्त किरण जी के लिखल गीत ह। गीत के बोल बड़ा बढ़िया बा। प्रीत के एगो मंदिर उठा के कहीं साध दियरा जरावे तो हम का करी। 4 दिन के उमिरिया खत्म हो गई, ले चैन आवे ना आवे तो हम का करी। गोरबाड़न की सांवर पता ना चलल, जान पहचान अबहीं ले ना हो सकल। श्याम पट पर कलम से अगर कल्पना चित्र उनके बनावे तो हम का करी। 4 दिन के उमिरिया खत्म हो गई, चैन आवे ना आवे तो हम का करी। बड़ा बढ़िया गीत बटे। बाकी हाँ उहे बा कि लोग गाई चाहे ना गाई। खैर हम वो गीत के बारे में बात नहीं करत। हम एगो दोसर गजल टाइप के एगो गीत बा, संभवतः गजल कहल जा सकेला, पता ना, अब जानकार लोग साहित्यकार लोग बतावे। तो ई आचार्य गणेश दत्त किरण जी के लिखल किताब है अजूरी भर गीत। ई किताब प्रकाशित भई रहे 1983 में पश्चिम बंग भोजपुरी परिषद से। यही किताब के ई गजल नुमा जौन गीत बा ओकरे हम पाठ करे जा रहल बानी। तो लिखल बा, सुनल जाओ। कली से गंध मांगीला, दर्द से प्यार मांगीला, उषा से एक क्षण खातिर मैं सिंगार मांगीला। झुके आकाश चूमे ओठ धरती के, झुके आकाश चूमे ओठ धरती के सुहागिन अस, पिया का प्रेम के भिखइन बनल अकवार मांगीला। लुटाइत पाख जो तितली उहे हम मांग ले ऐनी, लुटाइत पाख जो तितली उहे हम मांग ले ऐनी। हिंडोला पर चढ़े खातिर किरण के तार मांगीला। कवन उ काम के अमृत, ध्यान देव सब है, कवन उ काम के अमृत की पियते दम निकल जाला। कंट्रास्ट देखी, हमार मित्र कहले है कि कंट्रास्ट भैया देखल जाए एकरा में। कवन उ काम के अमृत की पियते दम निकल जाला, जिए खातिर जमाना से जहर के धार मांगीला। दरक जाला करेजा आज दर्पण का मतिन आपन, दरक जाला करेजा आज दर्पण का मतिन आपन। कसक मन के मिटावे के तनी अभिसार मांगीला। कली से गंध मांगीला, दर्द से प्यार मांगीला, उषा से एक क्षण खातिर मैं सिंगार मांगीला। गणेश दत्त किरण जी बड़ा बेहतरीन साहित्यकार। यहाँ के लिखल किताब, यहाँ के लिखल गीत कविता रुआ सब पढ़ी, बड़ा शानदार शानदार बाड़ी सब। अजूरी भर गीत जोन ई किताब बिया, बहुत बेहतरीन किताब बिया। पढ़े के चाही रुआ सबके। गावे वाला लोगन के अगर हो सके तो गावे के चाही। तो आज के यही ही, आगे फिर हम कुछ हाजिर होकर वैसे ही कविता विता गीत लेके अपना तरीके से सुनावे खातिर इजाजत दी। प्रणाम, धन्यवाद। अजय भोजपुरी।